तो तिलोकराम जी, बढ़िया ज्ञान री बात अपणे श्रोता ने सुणावां। हाँ सा। तो तिलोकराम जी, कांई विचार यो है। हाँ सा। के एक मोटी नगरी ही। हाँ सा। तो बस्ती रे मांय कांई है तिलोक जी, हर जाति रा बस्ती रे मांय रिया करे। रेवे सा। तो आ बात है जको पुराणी टेम री बात है, जिण टेम रा तिलोकराम जी पढ़ाई बिल्कुल कम ही। अरे सा। पढ़ाई रे मायने तिलोकराम जी इत्ता आदमी घणा जागरूक हा को नहीं। भाई घणा आदमी जैसे घर घर में पढ़ाई नहीं। अरे सा। गांव रे मायने तिलोकराम जी जनसंख्या कम होती जणा गांव रा 30 घर होता नी। हाँ सा। बां 30 घरां रे मायने दो घरां रे माय कोई पढ़ाई में टाबर पढ़ता। अरे सा। बाकी हरेक ने घणो पढ़ाई रो ध्यान हो को नहीं। जणा कांई वियो, बिण गांव रे मायने एक सेठ जी हा। अरे सा। सेठ जी हा जणा कांई करियो के भाई सेठ रे दो बेटा। अरे सा। और सेठानी बहुत बढ़िया। हाँ सा। दो बेटा हुआ जणा तिलोकराम जी, एक बेटो तो 5 बर री अवस्था। अरे सा। एक बच्चो 3 साल रो। हाँ सा। सेठानी बहुत बढ़िया ही, रेडी भगवान री रचना हुई जको देखो। अरे सा। दुख और सुख रो तिलोकराम जी जोड़ो होया करे। हाँ सा। भाई दुख वे नी। अरे सा। तो दुख पाया बिना सुख मिले को नहीं। सीधो आपां जाणां के भाई आपां ने सुख मिल जावे। हाँ सा। सीधो सुख मिले को नहीं। पहला आदमी दुख देखी। हाँ सा। दुख पाई। हाँ सा। दुख तकलीफ देखी, जणा पछे बिने सुख मिली सा। पहला दुख और पछे सुख। हाँ सा। अब वे दोनी धणी धणियाणी बैठा और बिण सेठ बात करी। अरे सा। सेठ कयो, सेठानी। हाँ सा। दो बेटा है। हाँ सा। और जे दोनी बेटा अपणा कामयाब हो जावे। अरे सा। तो हेठानी जीवन भर आपां भले दुख पावां को नहीं। हैं? तो के दोनी बेटा अपणा कामयाब हो जावे, अच्छा पढ़ लिख परान, अच्छी कोई नौकरी पोस्टिंग मिल जावे। हाँ सा। तो सेठानी आपां जीवां जिते ही दुख पावां को नहीं। अर बुढ़ापा रे मायने अपणा बेटा होरा होई जणा अपणी सेवा करी। भाई की अपणे बेटा रे खने प्रॉपर्टी होई। अरे सा। 5 रुपया अपणे बेटा रे खने होई जणा तो अपणा बेटा अपणी सेवा करी। बेटा रे खने 5 रुपया नहीं होई बेटा खने, जणा बे अपणी कांई सेवा करे। तो सेठानी कयो, सेठां बहुत बढ़िया है। हाँ सा। तो सेठ कयो, सेठानी थे 5 रुपया किकरी लागे। हाँ सा। माथे वे थे, पूठे वे थे, खने वे थे, आगा पाछे लाल लुआनी, आंरी पूर्ति करनी। अरे सा। अने दोनी बेटा ने बढ़िया पढ़ावणा। हाँ सा। अब तिलोकराम जी सेठ और सेठानी बात कर। अरे सा। सेठ और सेठानी बात कर परार कांई करियो है के तिलोकराम जी, दोनी छोरा ने पढ़ावणा हरू कर दिया है। दोनी टाबरिया ने पढ़ावणा हरू करिया, भगवान री एड़ी रचना हुई। तिलोक जी ने का सेठानी तो दो एक बरऊं पार पड़ गिवी है। सेठानी जी पार पड़गा, सेठ विचार करियो रा, थारा भला वे थारा, हाचो काम हुई। हाँ सा। हेठानी जी जाता रिया है। सेठानी जी जाता रिया जणा तिलोकराम जी। अरे सा। अबे हेठ मन में विचार करियो भाई, अबे आपां कांई करां? अरे सा। दो तो है छोरा रेगा। हाँ सा। अर आने छोरा ने पढ़ावणा। अरे। अर अपणे हेठानी जी जाता रिया है। अब हेठानी जाते रिया जणा तिलोकराम जी घर रे मायने लुगाई हुया करे। हाँ सा। लुगाई बिना घर चाले को नहीं। अब सेठ खुद बैठो टाबर। अरे सा। हेठ कांई करे, तिलोकराम जी बेगो उठे। हाँ सा। बेगो उठ परो और हिनान अपड़ा कर करा, चूल्हो चेतन कर, रोटी टुकड़ो बणा, बाने दोनी टाबरां ने हिनान अपड़ा कराए। करा। अर वाने स्कूल भीर कर, पछे हेठ जी आपरे दुकान माथे जावे। जावे सा। अब वो हेठ खुद है जको दुख देखणो हरू हो यो है। तो तिलोकराम जी, अब सेठ रे मायने दुख एड़ो पड़ियो जको थाने कह दी। अरे सा। हेर भूखो तिरो, भूखो तिरो, बा दोनी बेटा री सेवा करे। अरे सा। अर हेठ दुख पायो और हेठ ने ठा पड़ी भाई, लुगाई बिना संसार में कीं को नहीं। सेठ जी, यूं करता करता जणा कांई वे तिलोक राम जी। हाँ सा। के माँ वो, बाप वो, बहन वो, भाई वो, परिवार वो, काका बड़ा कोई भी वो। अरे सा। सब हुया करे सुख रा सीरी। सुख रा सीरी। दुख रे मायने एक ही साथ देवे कोई नहीं। बे हुया करे सुख रा। हाँ सा। और सेठ विचार करियो, हेठाणी होती तो अपने दुख में ही काम आवती, सुख में ही काम आवती। पण लो भाई, हमें कांई वे। हाँ सा। अब हेठ जी दुख तकलीफ देखणा हरू करिया। करिया। जणा हमें तिलोक राम जी, हेठ जी तो इता कोटी हो जावता। हाँ सा। अब हेठ घर रे मायने फू बायरो करता, न बाने पछे पाणी भरता, न टाबरां रे रोटी टुकड़ो करता, न बाने हिनाणा पड़ा करावणा, कपड़ा लत्ता दूजा स्कूल बहीर करणा। हाँ सा। क्यों हमें हेठ जी माथे हगळो काम पड़गो जणा दुकान ही मोड़ो चाईजे। अरे सा। अब दुकान मोड़ो चाईजे जणा थारो नाम तिलोक राम जी, कमाई वे सुबह री टेम। हाँ सा। बिरज बोपार सुबह बेगा, दुकानां खुले उणूं लगा 10-11 बजे तक ने बोपार चले। हाँ सा। अब वा हेठ जी रे दुकान है तो ही डिसमिस होय। किवी है। पण तिलोक राम जी, हेठ जी कांई करियो? हाँ सा। दुख कितो ही पड़ियो नी तो हिम्मत हारी कोई नहीं। तो कवि लोगां कह्यो है कि भाई हारिये नी हिम्मत न बसारिये नी कीमत। कीमत। आदमी रे मायने दुख और सुख रो जोड़ो हुया करे। हाँ सा। तो आदमी रे मायने दुख पड़ जावे तो आदमी ने है नी करणी। अरे सा। और ज्यादा सुख आ जावे तो आदमी ने घमंड नहीं करनो। अरे सा। हारिये नी हिम्मत और बसारिये नी कीमत। कीमत। भाई आदमी ने कदम ताळ ही घमंड नहीं करनो। अरे सा। के भाई हूँ इतो होरो हूँ, इतो मारे कने है, दूजा रे कने है कोई नहीं। आदमी ने कोई चीज रो तिलोक राम जी घमंड नहीं करनो। अरे सा। कोई चीज है तो के भाई आ भगवान री है। अरे सा। और आ फलानी चीज तो के भाई आ राम जी री है, राम जी दीवी है। अरे सा। आ का भाई भगवान दीवी है। हाँ सा। आदमी ने आ नी कहणो कि भाई आओ काम तो कहो तो मैं करियो। अरे सा। मैं आया रे बाद रे मायने आदमी पछे घणा दिन खटे को नहीं। अब तिलोक राम जी सेठ जी दुख तकलीफ देखता देखता बातां रा दिन बेगा ही आवे सा। एन बढ़िया टाबरां ने पढ़ाई दिया है। टाबरां ने पढ़ाई दिया। अब के भाई तिलोक राम जी टाबर लागी नौकरी। अरे सा। नौकरी माथे बात आई के बे दोनी बेटा कह्यो भाई जी, आज हमें अपणे कने इता पैसा कोई नहीं। आ घणी पढ़ाई कर ली पिताजी, पण हमें पढ़ाई करणा हुवे काई? हाँ सा। आज म्हारे दोनी भाइयां रे कने 50-50 हजार रुपया वे। अरे सा। तो भाई जी म्हे नौकरी लाग जावां। पण तिलोक राम जी बा पुराणी टेम, उण टेम रा 50 हजार रुपया। अरे सा। बहुत दोरा। हाँ सा। सेठ जी दुकान आळी पूंजी जोड़ जोड़ार हगळी भेळी करी तो 13 सूं आगे बधी कोई नहीं। जणा सेठ जी विचार करियो भाई, इण पूंजी तो कीं वे को नहीं। अब भाई कांई हुयो तिलोक राम जी के हेठ जी रे पिताजी, दादाजी, परदादाजी ठेठ हूँ ठेठ तक बा जमीन राखी। अरे सा। जमीन राखोड़ी रे हेठाणी रो गहणो। अरे सा। अब आ बिना पिताजी रो, रे दादाजी रो, रे दादी रो, रे माँ रो, रे बा सेठाणी रो, रे गहणो रकम भाव पड़ी खने। हाँ सा। रकम भाव खने पड़ी जणा हेठ जी विचार करियो रे दोनी बेटा है, ए अपणा कामयाब हो जाई। दोनी बेटा कामयाब हो जाई जणा अपणे धन तो पाछो आय जाई। भाई धन ए नौकरी लागी जणा तो धन तो भळे हो जाई अपणे। हाँ सा। ए नौकरी नी लागी जणा धन वे कोई नहीं। भाई ओ खनाड़ो है जो कोई बैठा बैठा खाय जावां। क्यों? के भाई आगे आरे धंधो लाग जाई, नौकरी पक्की हो जाई जणा, नौकरी होई जणा अपणे तिनखा महीने रे महीने आवणी हरू हो जाई। सेठ जी कांई करियो के तिलोक राम जी ले भगवान रो नाम। हाँ सा। अर कने आता पूंजी ही जको हगळी रकम भाव बठे एक चांदी री बींटी लारे राखी को। हे। सब ले जान सेठ जी होनी जी रे उठे दे दीवी है। होनी जी रे उठे दिया, अर भळे बिण मांयने कम पड़ गिवी है। कम पड़गा जणा कांई करियो के सेठ जी रे कने कीं जमीन ही। हाँ सा। जमीन ही जको सेठ जी आपरी ही जको बा बेच दीवी है। अब तिलोक राम जी एक सिर पर नाळो वो तळियो तळियो। अरे सा। बे झोपड़ा और वो खाली एक प्लॉट मकान मकान रियो। हाँ सा। बाकी री बापूती ही जको सेठ जी हगळी उभारे न आपरी बेच दीवी है। अब बेच बेचान दोनी बेटा ने कामयाब कर दिया है। दोनी बेटा ने कामयाब कर दिया। और अब तिलोक राम जी दोनी बेटा नौकरी लाग गया है। दोनी बेटा बढ़िया अच्छी पोस्टिंग में लागा। अरे सा। अब एक तो लागो भाई तिलोक राम जी डॉक्टर। अरे सा। और एक लागो मास्टर। हाँ सा। जणा एक ने तो मास्टर री नौकरी। अरे। और एक ने भाई डॉक्टर री लाग गई है। नौकरी लागी के तिलोक राम जी कानी कानी ऊं टाबर वास्ते, रिश्ता वास्ते आय गया है। अब कानी कानी आया, बो तो कह म्हारी बेटी दे, और बो कह म्हारी बेटी दे, बो कह म्हारी बेटी दे। अरे सा। जणा सेठ जी कह्यो, भाई कीं कोनी, रिश्तो तो कर लेवां, पण ब्याव 5 बर बाद में कर। तो बे गणित पूछ्यो, भाई 5 बर क्यों? अरे सा। इणरो कारण? जणा सेठ जी कह्यो, भाई एकर हूँ टाबरां ने नौकरी लगाया हूँ। हाँ सा। अर म्हारे कने 5 रुपया हा जको हूँ लगा दिया हूँ। अब आज म्हारे बेटा रो ब्याव करूं, जणा मैं ब्याव रा म्हारे कने कीं 5 रुपया है को नहीं। तो बे बेटी रा बाप कह्यो, साहब म्हारे कने घणा ही रिया। हाँ सा। अर गनायता थारे कने वे जणा मने पाछा दे देजो। अर छोरा हवळ कमाए तो आपरा नौकरी 12 महीने तिनखा रे मायने म्हारी भरपाई हो जाई। वाह भाई, तिलोक राम जी दोनां रा ब्याव हो गया है। दोनां रा ब्याव होगा। अरे सा। जणा महीनो, 2 महीना, 4 महीना तो बे बेटा ज्ञान करियो। अरे सा। अर डॉक्टर ही आपरो एकलो गियो ड्यूटी माथे, वो मास्टर ही एकलो जातो रियो है। बे दोनी सेठाणियां रेगी घरे। घरे। घरे रेगी दोनी लड़कियां, और बे दोनी लड़का कह्यो, म्हारे भाई जी री सेवा। हाँ सा। है तो म्हारे पिताजी री सेवा कर दो। हाँ सा। अब पिताजी री सेवा जणा कांई है कि तिलोक राम जी सेवा करियोड़ा बिना वे को नहीं। अब बानू वे जेड़ी बे सेवा करे। करे। सेठ जी खुद चलता फिरता। हाँ सा। और खुद बे तो हम ही काम धंधो करे। कांई सेवा करावे। हाँ सा। वाह भाई, तिलोक राम जी धीरे धीरे करता करता 12 एक महीना पूरा हुआ। अरे सा। और वो डॉक्टर महीने 2 महीने, 15 दिन, 20 दिन घरे आवे। आवे। 8 पोर 2 दिन रुके और पाछो आपरो जातो रेवे है। 12 एक महीना हुआ, थारो नाम भाई तिलोक राम जी। डॉक्टर कह्यो, भाई जी, यार मैं एकलो बठे दुख पाऊं। हाँ सा। टेम माथे मने ड्यूटी माथे जाणो पड़े। अरे सा। अब म्हारे हिनाण है, अंपाड़ा है, कपड़ा है, लत्ता है, रोटी है, टुकड़ो है, म्हारूं पछे कांई है, दोनी बातां बैठे को नहीं। थां जे हूँ करो बरताव तो मैं म्हारे सेठाणी ने हाथे ले जाऊं। तो सेठ कह्यो, भाई ले जा बेटा। अरे सा। बीनणी ने हाथे ले जा। हाँ सा। देखो अलबत थारे आधो हारो लगा दे। भाई बीनणी थारे हाथे होई जणा अलबत है, थारे रोटी टुकड़ो बणाई दे, थारा कपड़ा लत्ता धोन दे दे। थने करियोड़ी रोटी मिल जाई। वाह भाई तिलोक राम जी, मोटोड़ो बेटो तो आपरी बीनणी ने हाथे ले गयो है। मोटोड़ो बेटो बीनणी ने हाथे ले गो, छोटकियो बेटो कांई है मास्टर में लागो। हाँ सा। मास्टर में लागो जणा तिलोक राम जी 4-5 बर तो रियो आगो। आगो। 4-5 बर आगो रे, पाछी कोई नेड़ी खने बीनी ड्यूटी लाग गिवी है। नेड़ी ड्यूटी लागी खने जणा वो तो आपरो खने आय गयो है। खने नेड़ो आयो, नेड़ो आवता पाणे देखियो, विचार करियो। हाँ सा। अब वो सुबह तो आपरो जावे, शाम रा पाछो आ जावे। सुबह जावे, शाम रा पाछो आ जावे। धीरे धीरे करता करता हेर जी में बुढ़ापो आय गयो है। जणा माता पिता री सेवा तिलोक राम जी कद हुया करे? हाँ सा। के माता पिता री हलचल हुवे नी। अरे सा। जिते तो बा सेवा नी गिणीजे। हाँ सा। भाई सेवा हलचल हुवे जणा बे तो लोटो ही खुद भरे। अरे सा। आपे आपरो खोटो पाटो काढ़े। काढ़े। अर आपे हिनान करे, आपा कपड़ा लत्ता, आपे आपरी उठ बैठ, जणा बा सेवा रो मौको देवे को नहीं। सेवा माँ बाप री की गिणीज्या करे के भाई माता पिता एकदम उठणो बैठणो बहुत दोरो हुवे। हाँ सा। अर एक नी तो उठीजे। अरे सा। नी बाणू बैठीजे। हाँ सा। अर बारे माई है तो हाथ पकड़न ले जावणा पड़े। अरे सा। सेवा भाई तिलोक राम जी बा गिणीजे। हाँ सा। माँ बाप है जको बिल्कुल परबस हो जावे नी। हाँ सा। जणा पांच बर करो, चाहे चार बर करो, चाहे 10 बर करो, चाहे 15 बर करो, बा सेवा गिणीजे। अरे सा। अब सेठ जी काई करियो तिलोक राम जी, एकदम सेठ जी तो परबसु हो गया है। सेठ जी परबसु होगा जणा बेटो तो रेगो नौकरी में। अरे सा। अब बेटा रे छोटा छोटा दो तीन टाबर होय गया है। छोटा छोटा टाबर होगा जणा बा बापड़ी बीनणी बा टाबरां रो करे, हेठ जी रो करे? अरे सा। अने तो बा घर में धंधो करे रे, अने बो हेठ जी हेला करे, बेटा बीनणी, बेटा बीनणी, बेटा बीनणी। अरे सा। अब बा न्हा धोड़न कणई आवे हेठां कने, कणई टाबरां कने, कणई करने, कणई करने, जणा घर मांयनो काम बीने करनो पड़े। हाँ सा। अर सेठ जी रो काम करनो पड़े। अरे सा। अब यूं करता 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 बा लड़की तो एकली काई होय गिरी है। बा एकली काई होई, बा बात करी, कह्यो देखो सेठां। हाँ सा। अर बेटा दो। अरे सा। बीनणियां दो। अरे सा। हक बराबर लागे। हाँ सा। अर भाई जी ने अपणे कने बैठाण दिया। हाँ। भाई जी ने अपणे कने बैठाण दिया जणा मैं अपणूं एकला हूं भाई जी री सेवा वे को नहीं। है के भाई जी री एकला हूं सेवा वे को नहीं। अरे सा। अर बुलाओ मोटोड़े भाई जी ने। हाँ सा। वाह भाई तिलोक राम जी, मोटोड़े भाई जी ने बुलाया। अरे सा। अब मोटोड़ा भाई जी सेठाणी जी आया। आया। आया जणा भाई भाई बैठ परा अर बे सेठाणी अर बे भाई बातां करे। अर सेठ जी कमरे में बैठा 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 हुणे। हुणे। अब तिलोक राम जी बे चारूं ही जणा लड़ीजे। लड़ीजे। आपस रे मायने लड़ीजे, बो तो कहे सेवा थे करो और बो कहे सेवा थे करो। थे करो। अब सेवा रे वास्ते लड़ीजणा हरू विया अर हेठ जी रे आंख्यां चानणो हो गियो है। सेठ जी मन में विचार करियो, थारा भला वे थारा, घोड़े री मारो गरजा, पायलियो कुतियो काजा में कड़ीज गियो है। थारा भला वे, कने आता पूंजी ही जकी आपां तो हगळी बोळाय दी। हाँ। अर आपां जाणियो भाई अपणा बेटा अपणी सेवा करी, ए दो बर चार बर में थाक गया है। अर हमें अपणी सेवा रे वास्ते तो लड़ीजे। हाँ सा। अब वे चारूं ही जीव लड़ीजता लड़ीजता बातां बण कर करार आपस में बात करी, रे बेलियां बोलो किकर करां? हाँ सा। तो वे कहा भाई यूं करो के भाई जी ने अनाथ आश्रम रे मांय भेज देवो। अनाथ आश्रम रे मांय भेज दो, जको भाई जी री बठे सेवा होय जाई। अनाथ आश्रम री बात करी के जिते बिन मोटोड़े कह रे बेटा बाप अनाथ आश्रम रे मांय भेज न आपां दो बेटा नौकर हां। हाँ सा। अर आपणो हक रो लागे को नहीं। कई के भाई एड़ा एड़ा बेटा नौकरी रे मायने इती कमाई आवे, अर बे देखो अनाथ आश्रम रे मांय भेजिया। अरे सा। तो काई करां? तो जणा कमीण कह्यो भाई हूँ अठे नेड़ो ही कोई सफाखानो खोल लूं। हाँ सा। अर भाई जी ने अपणे अठे घरे ही राखां, सेवा करां। वाह भाई तिलोक राम जी वो आपरो काई करियो, नेड़ो ही कोई सफाखानो खोल लियो। अर अब मोटोड़ो भाई है जो वो ही बांरे कने आ गयो है। कने आयगो पण सेवा होणी दोरी वे। हाँ सा। अब तिलोक राम जी कणई कीकर करे रे, कणई कीकर करे रे, बे दोनी बेटा तो रेगा नौकरी आळा। हाँ सा। अब बे तो आथणा आवे, अंधारो पड़िया आवे, सुबह बेगा जाता रे। रे सा। अब बे बेटे री बहुआं रे घरे। हाँ सा। अब बेटे री बहुआं घरे रेवता रेवता 4-6 महीना हुआ। हुआ। 4-6 महीना हुया न के भाई काई करियो तिलोक राम जी, बे बीनणियां तो भले काई होई। गिरी है। बीनणियां काई हुई, घर रे मायने बो आपस में लड़ाई झगड़ो बढ़ गियो है। घर में लड़ाई झगड़ो बढ़ियो और जिते बे मोटा मोटा 15-16 बर रा, कई 13-14 बर रा पोता पोती होय गिया है। पोता पोती होगा जणा भळे अलबत हारो मिल गियो है। अब बापड़ा पोता पोती सेवा करे जणा कहणा लागे कि भाई रिपिया हूं ब्याज प्यारो होया करे। अरे सा। रिपिया हूं ब्याज प्यारो वे जणा पोता पोती माथे जीव ज्यादा होया करे। अरे सा। दादे दादी रो पोता पोती माथे जीव ज्यादा होया करे। अरे सा। पोता पोती माथे जीव ज्यादा वे जणा तिलोक राम जी काई करियो के अबे बे पोता पोती सेवा करे। अरे सा। अब बे अनाथ आश्रम री बात करी। अरे सा। अनाथ आश्रम री बात करी के बो एक पोतो और पोती खने बैठा। बैठा। पोतो पोती खने बैठा जणा बे कह्यो रे माता पिता, थे काई बात करो? अरे सा। तो के भाई आ बात करां, दादाजी ने बूटे भेज। अरे सा। तो बे पोता पोती, वो पोतो बे बोलिया के यूं कर दो, हाँ। ए वो अनाथ आश्रम रो पतो है जको गमा दो मती के। अरे सा। हैं? तो के दादाजी ने अनाथ आश्रम मेलो नी जणा बो बुठे रो पतो है अनाथ आश्रम रो गमाजो मती। हाँ सा। ए दादाजी ने मेल अन वो पतो है जो म्हाने दे दे। अरे सा। तो बे बेटा कहे, भाई थारे काई काम है? हाँ सा। तो बे पोता कहे, पण म्हे थाने मेलां। हाँ सा। हैं? तो कहे, आज थे दादाजी ने अनाथ आश्रम रे माई मेलो, अर आ हागे औस्था थारी होई, जणा म्हे थाने अनाथ आश्रम मेल देवां। तो अनाथ आश्रम म्हाने कीकर मेलो, म्हारे तो थे बेटा हो नी। अरे सा। तो बे पोता बोलिया के जणा थे आंरे हेठां ने काई लागो? अरे सा। तो के म्हे आंरे हेठां ने बेटा लागां। अरे सा। तो के बेटरा बापां, बेटा लागो जणा थे बेटा होता हातर ही थे अनाथ आश्रम मेलो। अरे सा। थे जेड़ा बेटा लागो जेड़ा ही म्हे बेटा लागां। हाँ सा। आ बात करी के भाई तिलोक राम जी बाने दोनी लड़का ने ज्ञान हो गियो है। दोनी लड़का ने ज्ञान हुयो और सेठ बैठन कह रे बेटरा बापां, इतो मैं थारे वास्ते दुख पायो। अरे सा। अर पूरो जीवन हो जको म्हारो थारे माथे मैं गमाय दियो। बेटरा बापां, मैं थाने 20 बर हाथूं रोटी बणाई बणाई थाने जिमाई। हाँ सा। ए थारा कपड़ा धोया, लत्ता धोया, थाने हिनान करया, इता मोटा करिया। अरे सा। थारे माँ है जको छोटा थकां जाती री। अरे सा। अर बेटरा बापां, थे हमें अठे आवता ने आ बात करो। अरे सा। भाई तो कह्यो अन तिलोक राम जी रे बे बेटा तो दोनी डालना हरू हो गया है। अर दोनी कूकिया, अब लुगायां ने हाका करिया। करिया। लुगायां ने कह्यो, बेटरी बापां, हमें आज रे बाद रे मायने भाई जी री बात कर दी तो ठीक नी रहे। अरे सा। अर जे थारू सेवा नी वे तो ओ पड़ियो मार्ग। अरे सा। हैं? तो के थारू सेवा नी वे तो ओ पड़ियो मार्ग, जाती रो। अरे सा। आज रे बाद रे मायने म्हारे घर में मैं थाने राखांला कोई। हे। आ बात करी के लुगाई थंभ गिरी है। अब तिलोक राम जी, अब सेठ जी री सेवा हरू होय गिरी है। जणा थोड़ी बात रे मायने तिलोक राम जी ज्ञान होय जावे। अब आज री टाइम रे मायने तिलोक राम जी आ स्थिति होय गिरी है। माँ बाप बेटे रे वास्ते किता दुख पावे। हाँ सा। पण अंत रे मायने माँ बाप रे वास्ते बेटो और बीनणी दुख पावे कोई नहीं। ए तिलोक राम जी, एड़ी एक ज्ञान री वार्ता बणी। हाँ सा। और पछे बे सेठां री सेवा करी।